त जय जोहार संगवारी भाई, छत्तीसगढ़ के सरकार मतलब भूपेश बघेल कका हमर। त संगवारी, भूपेश बघेल कका हमर जब भी जाथे जनता के बीच में, त ओमन के डिमांड पूछथे कि तुमन ला का चाहिए, और वो डिमांड के पूरा करथे हमर भूपेश बघेल कका ह। त ऐसे ही एक ठो गांव में गे रिहिस भूपेश बघेल कका ह, जेमा जनता जनार्दन के बीच पूछिस कि आप मन के डिमांड का हे। त एक स्टूडेंट आके बोलिस कि मोला एक मैडम चाहिए, जे रिटायरमेंट हो गे। वो मैडम ह अतना अच्छा पढ़ात रहिस हे कि पूछ झन। त वही मैडम मोला चाहिए, मतलब चाहिए बोलत हे। त ओकर बारे में भूपेश बघेल का बोलत हे, चला देखथन पूरा वीडियो ला। हे आने जगह। हाँ। कका, वो मैडम इतना बढ़िया पढ़ा रही, ओकर कैसे ट्रांसफर हो गइस, मैं नहीं जानों, लेकिन वो मैडम हमला चाहिए। नहीं, तो जेन आही तेनो बढ़िया पढ़ाही और जेन जाही तेन बढ़िया पढ़ाही। नहीं, कका, वो एकदम खाली हे, वो विषय के ना 3 महीना ले पढ़ाई नहीं होता। कौन विषय? समाजशास्त्र। समाजशास्त्र। हाँ। एक टीचर वहाँ भेजो भाई, लेक्चरर भेजो। आगे कहा? नहीं कका, मोला वही टीचर चाहिए। हाँ। कका, वो सरकारी नौकर है भाई, ओकर ट्रांसफर होही यार, कइसे नहीं होही? कका, त ते हमर गांव में आए, शायद का नहीं करबे का? त तोर भैया केतेक बड़े बूता है, एक बार वो घर पुनः पदस्थापना तो करना है तोला। हाँ, चलो ठीक। करबे ना कका? हाँ, ठीक। एक बार आओ कहीं का। हेलो। संगवारी, ए वीडियो ल देख के आप मन के चेहरा में स्माइल जरूर आ ही गिस होही भाई। त संगवारी, उम्मीद करत हे वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। त ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नए वीडियो लेके आऊँ तो सबले पहले आप ला देखे के मौका मिले।